ए तांडे नायक, कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे डायसाणे। हा, हा। तरुण मंडळ, बाल मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोष्टींना लावा लष्कर। याडी बाप, भाई बहीण, काकी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी, मोठो बाप, दुरे दुरे आये जे कोण भजनी अभिमानी भक्तजन। आते लगेच बोले हमारे राजू महाराज, हमारे गोविंद महाराज, तसेच हमारे साहेबराव महाराज आणि हमारे महाराज मंडळी, सुंदर असो कार्यक्रम किदे तमारे बद्दल। आज हमारी याडी जेरे नाम सोनाबाई धन्नू राठोड, ए नगरीर माई चलीगी मारी याडी, जेन खरोखर आज परिपूर्ण दन, 13 दन पूर्ण वेगे भगवान। तारेकन हमार याडी आईच, एन सुख शांती जागा द, पुनरुपी मनक्यारो जन्म द, आणि वेरो जकोण कार्य ई शेवटी घडी दासो वंदन करतानी, म मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करूचू सज्जनो। साधु संत परमात्मा ईच की माणूस मरावे परंतु कीर्ती रूपे उरावे। मनक्यार जन्मेन तमा हम आयचा, एरे जन्मतानी एक दन मरेवाळा छा। आज हमारे याडी सुपुत्र जेना साधु संत परमात्मा कच, आज आठ बेटारो परिवार छोडतानी मारी याडी जेरे नाम मोटो बेटा हमारे धोंडीराम धन्नू राठोड, श्री पांडुरंग धन्नू राठोड आणि हमारे होनाजी धन्नू राठोड आणि हमारे घनश्याम धन्नू राठोड, मधुकर धन्नू राठोड, वैजनाथ धन्नू राठोड, अंकुश धन्नू राठोड, लोहू धन्नू राठोड, असे आठ बेटा आणि एकली बेटी हमार गिरिजाबाई तोलीराम चव्हाण। ए बाईन परमात्मा आज हमारी याडी चली जेन सुपुत्र और बेटी बेटा आवडा दान कररे छ। भगवानेन नमन करतानी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करूचू सज्जनो। शब्देर शब्द वेजाय, म तमाकन क्षमा मांगतानी, हुई हुई सेवा लगेचच म सुरुवात करूचू। हाओ, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता करो मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी महाराज की जय। माई की जय। महाराज की जय। श्री भगवान की जय। भगवान की जय। प्रभु महाराज की जय। गुरु गोविंद महाराज की जय। आनंद की जय। कोण भला उसे गुणा। रात्री माई वास्तव चैतन्य। बाबा। Hello. Hello, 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 hello. कसं काय आवाज? आवाज असं कसं काय? हा। हा? हा? आवाज द्या टकाटक. आम्हाला आवाजच पाहिजे, तुम्हाला माहित ना? शाबास। हा। हा, ऊच केलो छु मग। काय हरकत नाही, एक तरी बोललं। कारण की लग्न झालं माझं। आणि त्याला लग्नावर पैदा झाला. काई मत केतो तू? अरे, वो के लॉकडाऊन हुयोच क्या? लॉकडाऊन कोनी? वा। हा, खरो केरो छू। शाबास। सेवा भाया बलायो तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा नकार मेरी माया। ए अकला सगुणे मा जो निर्गुणे कुण देखेवाळा छा। वा, वा, वा। सेवा भायान वंदन करतानी मुंड्या केरी कार्यक्रम सुरुवात करेवाळा छा। शाबास। हरी नामेर माई साथ देवाळ हमारे जे पिंजरा तेती हमारे नीला दादी। वा, वा। दादी लागेच भेन मारू। हा। तम काई समझ्यो? वा, वा, वा। अवघीच वाट छू। हा। रोडे भूबी छे। हा, तार दादी। हा। घोळ जमीन चिनी। कसे? तार बाबा अतरा बुडो, तार दादी अतरी जवान। मेल किम काही लागो। अब छज ना छज के आप। हा। नीला दादी, संगीता दादी, वंदुर सुद्धा आत भजन वेवाळो छ। वा, वा, वा। सुंदर असो कार्यक्रम वेवाळो छ आणि तम सांभळेवाळो छो। शाबास। भगवानेन वंदन करू छे मोतीवाळा। हा। करू विनंती तोन सेवा भाया। बदली बार बारी दया। करू विनंती तोन सेवा भाया। बदली बार बारी दया। समाजेन आवडा ज्ञान कोनी र। कोनी र। तारो समाज अज्ञानी र। वा, वा। ए सामने समाजेन ज्ञान बतायवाळो तू छी। शाबास। पाटालो नगारा पाणी थाळी करतानी चलो गो। हा। करतानी तोन वंदन करेर छ। वा, वा। ए मोतीवाळा, तोन ध्यान लगायेर छ। लगायेर छ रे भिया। सेवा भायान वंदन करन मुंड्या केरी कार्यक्रमेन सुरुवात कर। शाबास। करू विनंती तोन सेवा भाया। रे वा। अरे वा। घनश्याम धनो राठोड। हे मारो याडी। हा, बोला। आज हमार सोनाबाईरो बेटा, हमारे घनश्याम धनु राठोड। हे भगवान, तार कन मारी याडी आई छ। एन पुनारूपी मनक्यारो जन्म द। हा। कार्य ई शेवटी घडे द। अन्नदानेरो कार्यक्रम परिपूर्ण वे द भगवान। हा। असो वंदन करतानी मुंदागेर कार्यक्रमेन सुरुवात करू। विनंती तोरा सेवा माया। देवा, देवा। गोविंद अनिल राठोड। 100 रुपया दिनो भजने मा। सेवा भाया सुखी रे जावो। जीवो रे परिवारे ना। अरे वा। अनिल गोविंद राठोड छे। चव्हाण छे नी? टेन्शन लो मत। म काई सांभळो कोनी, तसे लखन जरी दे तो काई वाटेनी, मोबाईलेर माई रेकॉर्डिंग भरी मेलो छूं बीजू। वा। पूरे ती वात रेगी छ। अनिल गोविंद चव्हाण, तुम्हारे फिर के दे। यार, के छे, के दे जाओ, रिश्वत कर दे जाओ। वा, वा, वा। म्हणजे म तमारो छूं। हा। रामनगर तांडेर माई म हरघडी धासतो आऊ छूं। आव, आव। का आऊ छूं? केन मालम? माई एक कारण छ। काई कारण छ महाराज? कसेरो? आवो दच करन तू धाटो आईची। एखादे दिन पिसार कोनी? अरे एखादे दिन फुकट आजो नी, केरी बळद चराय, साटार गाडी भरेन आजो नी। पिसा कोनी? हा। ई पिसा तो काई कमा लिदे न काई कमावार छा। हा, मन चायनी। मन चायनी। तो मत वर। मन चायनी पिसा। पण जत्रा पर रे जे जे वापी झलात नी। कळजो लपके किदो नी। ए पैसा। तुझे कमाऊ कैसा? तुझे कमाऊ कैसा? हमारे महाराज के जैसा। अल्लाह बेटा। म्हणजे, म्हणजे? अंडा, एक दन अंडा, अंडा मर जायवाळो तू। हानू छेनी। हा। बीजू वात छेनी। छेई। पिसा आजचं सवार छेनी। छेई रे भिया। पण रामनगर तांडो ई मार मायलेरो घर छ। हा, तारोच घर छ बाबू, झुपडी मारले जवळती बॅटरी नी आता। एवढी जर हे परिश्रम भजने नाही तो हे तांडेर माई आता नी जाऊ छूं म। वा, वा, जाई, जाई। येथे ती फोन लगाय हमारे सुभाष चव्हाण। वा। आणि हमारे सुभाष चव्हाण फोन लगाय। कोण फोन लगाय? मधुकर धनु राठोडी सुद्धा फोन लगाय। तोन फोन लगाय। आती बेटारो फोन। हा। आणि दूर जमाई सुद्धा फोन मन आयो। कोण फोन आय? आयो। तू काय एकनाथ शिंदेची काय लाडकी बहीण योजना करत? हानू छेनी बीजू। आपण फोन लगाय। केंदुरो, हमारे मधुकर भिया, मधुकर भाऊजी साळेर सुद्धा फोन, भेनोई साळेर फोन आयो मन। वा, वा। सुभाष चव्हाणेर महाराज कला तो नालो लागच। बिंदास। मको बिंदास। बिंदास। रामनगर तांडो मारो छूं, म आऊ छूं। काही हरकत आऊ छूं। कतरा दो छो? पूछो मन पिसा कबूलो काई? ये तो भडा गचबर। काई? काई? पिसाच बोलो कोनी। ये तो लबाड न बोललो रे, भगवान सुखेर जागा देईनी उच। म लबाड बोलूच नी। कसोच बोले नी। माती लबाड वेईच नी। माळकरी मनक्या लबाड कसेन बोली? म माळकरी छूं, माती लबाड वेई नी। आपले अध्यक्ष बतरो सदियार घडी। हानू छेई बीजू। हा। म पिसा बोलो कोनी, एक हात। हात। आणि एक टाकळ गवा। हा। हे दी तांड छूं। दीच दी। तो लबाड कोनी, बस परिश्रम सारी सारी जग मारो झुको नी कुम। हा, हा। पण टाकळ गवा नानी देई तांडो। वा। ये तांडेर मार मायलेरो घर छ, लबाड कोनी कुम। अच्छा, अच्छा, अच्छा। का महाराज? हा। करतानी तांडेर माई पिसा कोनी बोलो म। नाही बोलो कोनी तू। मन सुधाकर भाऊजी याडीच करण के दिने बिंदास म डिग रहू छूं। आव, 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 आव। काही हरकत नाही। पिसा? हा। लबाड आपणे ती वेणी, म लबाड बोलू नी। नाही, कसोच बोले नी। आणि म जर लबाड बोलतो व्हियो। तो रात भरेम ढोलक्या हो मर जाय, कळजो ठटवे जाय। तेजे पण बॅटरी बिचारो। काही मत करे। काही काय कोनी केरो। मामा लागच बीजू। मर्यादा नी पत्र तार काळ मररोच नी बिचारो। हानू छेनी हो। हा। ये भजने दिने जो कोण भेट हमारे, हमने दिने जो कोण भेट, इंदुर समते ते, ये भजने कुछ वेतानी हमारे मधुकर धनु राठोड, याडीरो बेटा इंदुर समती 51 रुपया, साहेबराव भाऊराव चव्हाण समती हॉटेल स्वप्नपूर्ती, रामनगर, इथ इंदूर सामती सुद्धा हमने 51 रुपयारो बहुमान दिने। ज्ञानोबा भीमाजी राठोड, रामनगर, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान छ। तसेच हमारे काय वैजनाथ धन्नू राठोड, ये बेटा सामती, मायेचा सागर बोलणो करतानी हमने 101 रुपयारो बहुमान दिने, काही हरकत छेनी। वाह। याडी ये जगेर माईती याडी चली गी। तमार हमार दर्शन मन, तमार दर्शन मन मळगो। वाह, वाह, वाह। काही भाग्यवान छु। हा। आज ये गामेर माई छे छे कतो सात, 10-12 कार्यक्रम मार परिपूर्ण वेगे। वेगे, वेगे महाराज। ये तांडेती ये परिसरेर माई सारी परिसर फरगो कतोई चालिये। हा। तमार तांडेती मार उत्कृष्ट, हा, ए जगेर माई मन बलाते हिंदे रामनगरेर कृपा छ। वाह, वाह, वाह। टाकळगव्हाणेर कृपा छ। हा। करतानी ये जगेर माई आपण फररे चा विजू। शाबास। हो? हा। कार्यक्रमेन आपण बोलरे म्हणजे ई जाग। वाह, वाह, वाह। ई जागेर पर हमार धनु बापू आवडा कार्य करतानी चलोगो करतानी रामनगर तांडो मनगो। शाबास। हमार कृपा धनु हा, धनु अनमोल छ। हा। देरी याने साधु संत परमात्मा कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। वाह, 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 वाह। अब अतरा दन तो हम दोई भाई भाई वेते। हा। अतरा दन हम दोई भाई भाई वेते। शाबास। हा, अब हम दोई भाई सात भाऊ वेगे चा। वेगे, वेगे। ई नानक्याच माती। ई मोटोच। म मोटो छु। हा। म सात भाऊ छु। हा, दोई सगे सात भाऊ चा। दोई सगे सात भाऊ। बाजू कोई देरे ते कोनी हमें। कारण एकच घरेर गटला वटान घर मेल मेले चा। तेरे, तेरे। ये तो भडा। ई देरे ते। म करे ना। मार भाऊर वाया वेगो, 5 वर्ष वेगे, मार भाऊर साव ससरो केन लगो। हा। ससरो मार बापेन के लगो, समदी बुआ के लागो, तम आचे छो, हम भी आचे चा। का कोनी कियेरू? मार दी छोरी रेगीस, तार दी छोरा रेगीस, तुमने म तार दोई छोराने छोरी दे दूँ। हा, ओतरी वात के दे, दोई वेन के गाळा बांध नाके डोरन घर लिया। हानो कोनी डोरन लाई छु। ये तो भडा। YouTube पे मार वाया सांभळ सको छो तो। हा, वाया गोस महाराजेरो। म काही डीजे मीजे कोनी लगाय। काही डीजे लगाय कोनी हो। डपडा, डपडा वाया की। चार डपडा। चार डपडा पोहरादेवी ती बलायो। 15,000 डपडा। 15,000 डपडा। 10,000 कोट। 10,000 कोट। मातेन टोपी। मातेन टोपी। कडेन तलवार। कडेन तलवार। छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। हातेम कटोरी। हातेम कटोरी। कटोरीम लिंबू। कटोरीम लिंबू। Boot. Boot. Socks. Socks. आंगांग डपडा। आंगांग डपडा। लागती जसो जोकर चलो आरो जिम जाणो बापू। ए, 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 काही पण म्हणजे तार भाऊ जोकर छु काही? बच काय जोकर दकारो रे। भाई, लबाड बोलस भाई, भाई। हा, रे द बडा। म्हणजे म जोकर दकारो तू? हा, मग सध्या हँडसम चा। वा, वा, वा। बीजो हानो छेनी। हा। YouTube चालू छ ना? हा, चाले तो नी पता। हमार सोनाबाई मलकेर माई भजन जायवाळो छ। जायवाळो छ। रामनगर तांडो आसो छ। एक नंबर। महाराजेन बलानताणी महाराजेर सत्कार समारंभ सत्कार करताणी वाट लगाडेवाळो तांडो ई छ। हा। आज कुणसी महाराजे तांडेर आवनीकरण केईनी। केईनी, केईनी। वसो तांडो रकाडी चाय विजू। शाबास। करताणी सुंदर असो कार्यक्रम करताणी चलेगे। हा। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, हमार महाराज मंडळी से आनंदेती बात बोलगे। वा, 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 वा। येनच के मेलेच। हा। हा। प्रेम सुख मळ जाय चारी वाटेरो। बाबा। सुख मळ जाय चारी वाटेरो। प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो। मळ जाय चारी वाटेरो रे। मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी वाटेरो। अनिल गोविंद कोई जवान। अनिल गोविंद कोई जवान। 100 रुपया दिनो बहुमान। 100 रुपया, बहुमान। 100 रुपया, दिनो। अरे नवमीना नव दन पेट मगावी। नवमीना नव जलमेर नारी। सेन काम याडी वात तारी दीनी। सेन काम याडी वात तारी दीनी। सेवतेरी सीडी याडी वोरी चढगीनी। बोलो। शाबास। सुख मरा जाय चारी वाटेरो रे। सुख मरा जाय चारी वाटेरो प्रेम भायेरी। सुख मरा जाय चारी वाटेरो। बाबा। सुख मरा जाय चारी वाटेरो। बाबा। प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो। प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो। का केरो छूं तमने मानो। शाबास। से मळीय। हा। पण देव देखरे छा, पण देव कती छेनी। कती छेनी भिया। अरे काशी जो, पंढरपूर जो, कती प्रयागेन जो। जो, जो, जो। कती जो। हा। पण देव छच कत। हा। ए तेजा कोला मारा याडी न बाप। ए तेजा कोला मारा याडी न बाप। देव देखलो भिया देव घरेमा। अरे, अरे श्रीराम मी तू उद्गा, श्रीराम मी तू ओई जवान। रहिवासी भिया रामनगरेर। 51 रुपया दिनो। काई जो 51? हा। ऊच केरो छूं, मजाक मत करते जाओ, नी तो पिसाई लो नी भेन। वा। हानू कोनी विये तो को, हानू छेनी महाराज, कसो मार टाइम मार भजने डिस्टर्ब छ। हानू छेनी, तम लगन मन स्पष्ट दो नी। हा, का? हा, श्रीराम मी तू ओई जवान। रहिवासी रामनगरेर। 51 रुपया दिनो भजनेमा। मारी याडी आई छ रे देवा तारे कान। केरी जागा दे दे सवना। मांगणी मांगू मा तारे कान। मरा जाय चारी वाटेरो रे। मरा जाय चारी वाटेरा प्रेम मळेनी। बोलो, बोलो। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। पण जीवन असो दिनो छ भगवान, कधीतरी कामी लगाव। पण भगवान देव छेच कत। हा। देवेन ढूंढेन जायचंय कधी? हा रे भिया। संत के। के? देव पायासी गेलो। शाबास। माझे मी देव झालो, माझे मी देव झालो। बस देव छ कधी? आता छ रे भिया। ये बेटे देव। हा, ये देव। ये छ देव। ये देव। ये देव। ये देवी। वो बेटी देवी। देखनी कसो टोटल माथे पदर लेलेन बेटीच बिचारी देवी। देखनी पदर लेलेन बेटीच। वो फुफी आप ढाकरीच बिचारी। काई करी? अब ढाकळी याडी। येच देवी ये। हा, ये देवी। येच देव। ये देव। हा। उभे तो हनुमान। काय मत करे? वंदुनी केवं लागत बिचारा, वेळाती ठरलेच, उभे रेच। ए। वंदुनी मानपान देवं लागत नी। आपण भाई कुणा छो? हा। मस्त भजन सांभळ रेच। एक नंबर। तमार तांडेम तरी भजन, तमार तांडेम तरी सांभळच लो। हा। विदुरवणीती आचू सांभळच। कोणी तारी सांभळत महाराज। सांभळत। केवढा फरक छ महाराज। कसे? हा, जना तू रामनगरेम आयो तो पहिली वेळेस। पहिली वेळा आयो तो। जना पॅन्टे प आयो तो। जना पॅन्ट पेर मेलो तो। आप धोती पेरन आय। आप दुमार बोलाय म्हणजे लुगडा विटन आय वाळो महाराज। ए, किम बोल रो, सुधर तू। अरे खरंच बात छे नी। मुंड्या युट्यूब चालू, सासू ससुर सांभळे वाळा छा, सांभळे कोनी? हा, सांभळे नी, मार जमाई झंडा लगा दे हेंड्रेस के छो। एकलो रेगो कोनी, भिसो बेती बोल। हा। लोक देखे वाळा भक्कम वेगे मन। बाबा। आपण संसारेम गुतारे, मारी याडी आठ बेटा। एक, हा, आठ बेटा, वाह। आठ बोडी, 15 नाती पोत गणगोत और एक बेटी, एक जमाई। बेटी छ चार सदा छोडतानी मार माऊली चलेगी। वाह। शेमळ ये तमने कोटी रुपया खर्च करियो तो। हा। कोटी रुपया खर्च करियो, पण तमार सरीकी याडी आजी मंडपेर माईती छेनी। छे, छे रे भिया। चलेगी, चलेगी, काई आवाज करतानी नीला दादी, संगीता दादी ऊपर तयारी जुदे। हा। देख आजी जोड में। अरे बिचारी या बाई छे। हा। हा। लालेर देखनी वकील छ कोठा। हा। अरे, अरे। लालेर वकील छ कोट, हा। कोट घाल मेली छी। हा। दादी लागेल मा। हा। तम जोड भी लगायो जो बना दादी आणि पोते हो। आवनी, आवनी, आवनी। दोई सेम साडी पेरत बडाओ। दोई सेम साडी पेरत। हा। को काई? जसो काही कंपाऊंडर दकाव छो, दकाव छो। काई मत कर। हा, हानू, हानू चिठी लखन दो, हानू दो। बाबा। और मैं घोळ न करू, हाना इथं ना दबा केलू टेन्शन मत लो। हा। हा, करतानी भजने दिने जगोन भेट। हा, सुख मळ जाय चारी वातेर रे मनक्या। बाबा, बाबा। प्रेम मळेनी। याडी आणि बापे। बापे। याडी आणि बापेरो प्रेम तमने हमने मळेनी करतानी वंदन करतानी। वाह। हा, देख रे, येनच के मेलेच। हा। इला, इ मुंडागेर कलेक्टर। हा। उ लारेर वकील। हा। मग काय चुकीर बोल रो कोनी भेरे? जी, जी, जी। मग आचोच बोलू छु, मग केनी गाळी धुनी। हा, हा। आगाऊ भांडून मार भजन तम सांभळ मेलो छु। वा, वा, वा। अजून देवा लागच देखणी आता। हा। करण, हा। बोकरा चुगो काय रे चुगो। वारे, वारे, वा। राहुल राजेश भाऊ पवार, देवासी येऊ देव ठाणार। ए, ये याडी रो, आता जमाई, गोविंदो भियाळे मंडपे माई। बराबर खेळायचं महाराज। अनुच लागली। बराबर छे। वाह। मस्त बेटो जी के। मस्त बेस ना। शाबास। मुंडे अंगठी अंग बेस की। हा, मस्त, मस्त। हा, हेनच के मेलेच। वाह। हा, हमारे राहुल राजेश भाऊ पवार, देवठाणा, नानक्या जमा, म्हणजे नाथ जमाई, नाथ जमाई, इंदू सामती 101 रुपयाला बहुमान, म्हणजे काही आहे नाही सोबते। फक्त संसारेम कुतारे आपण। हा। मार दादीने एकच बात करू, मग दादी। आओ। काही आहे नाही। तुम्ही दोन केलो, मग काही आहे नाही। वंदून काही केलो जा, नेमका बेसीच बिचारी बेसे दली। हानू कोनी केलो, मग भान रोजू काही। हा। नी दादी, मग काही कोनी केलो, काही आहे सोबते। काही आहे। काही आहे नाही। हा। बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, बेटा मार, नात्यापोत मार, गणगोत मार, मालक मार, ओहो। हा। खेत मार, प्लाट मार, गावडी मार, केलडा मार, शेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, हिंडा मार, हिंडा मार, पिल्ला मार, माते मार, जीव येता। मारो, मारो। हा। हाव नी, मारो, मारो। वा। मारो, मारो करतानी आते लगत दिख रहा है नी? हा। आये जगेम कोई करी छेनी। शाबास। संसार आब कळो मन। आब कळो महाराज। संसार आब कळो। अब पुंगी वाजी जना कळो तो। सासी संसार आब कळो। आब कळो वाग्यान। काई केरोच, काईतरी कार्यक्रम र वोर घर। करतानी दसेक लेट वेगो मार नीला दादीन। बाबा। वो स्लाब फिर काई, घरेर स्लाब घाल रे ते। घरेर स्लाब घाल रे जेती लेट वेगो आयेन। वा, वा, वा। करतानी, चलो ठीक छ, आपण महाराज मंडळी बी सुंदर असो भजन कर लिदे। आणि शेवटी मार नंबर लागो न म एक भजन कोनी बोलो, नंतर आगमन वेगो। होतरा तेज आनंदेर वात छ, म का केरो संसार गुतारे सा। वा, वा, वा। जगेम कोई केरी करतानी वेगो बापू। हा, बेटी। हा, बेटी भजन। हा, बोला, बोला। करतानी सज्जनो, भगवान। करतानी मत करजो। हा, नायकण चली गी ये नगरी। हा, ये नगरी नायकण चली गी करतानी एक बेटी और धारो धारो रीच। हे ना तारी धावले मारो मारे नानी ओ यारी जरी। ओ, ए यारी जरी सुनो यारी। ए मेरा धावले मारो मारे नानी ओ यारी जरी। यारी जरी सुनो यारी। ए भेना दारी डाले मरो रे रानी ओ यारी देवी। वारे वा। यारी देवी सुनो ओ भेना दारी डाले मरो रे रानी ओ यारी देवी। वारे वा। यारी देवी सुनो। ए, तेरा दना रे गेलो, आपणी यारी ना, आपणी यारी ना। कथा खरी रे, मोबी। कथा मुकाम भी, हलो राम मुकाम भी। भाई को। ए, यारी, यारी, तेरी, तेरी, रानी, ओ, यारी, तेरी। अरे वाह। बोल रे। वाह, वाह, वाह। Hello, hello. ए भिया। ए गिरीजा बाई, गिरीजा बाई ना। ए वीरा। तेरा दन वेगे पाणी यारी ना। ए यारी रो मुकाम रे रानी ओ यारी देवी। वाह, वाह, वाह। हमारे संतराम रामा राठोड, रेवा टाकळ गव्हाण तांडा, इंदूर सामती हमने ना, हमारे, हमने हमारे संतराम रामा राठोड, टाकळ गव्हाण तांडा, इंदूर सामती 51 रुपया, संतराम नामदेव राठोड, टाकळ गव्हाण तांडा, इंदूर सामती 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। जगत बेटी धरी जगत में माया। जगत बेटी धरी जगत में माया। आई, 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 लाओ। सेवा भाऊ।